अस्सलाम वालेकुम दोस्तों, उम्मीद है कि तुसीं सब खैरियत नाल होवोगे। वैलकम करदे हां अज तुहाडा नवीं वीडियो दे नाल। जनाब हीटर चलदा पिया 25 पावर दा हीटर ते जनाब ट्यूबवैल ते चल रिहा। ट्यूबवैल नवां आया 2-4 दफ़ा पैह्लें चलेआ ते 5वीं दफ़ा हुण चलदा पिया। जनाब पाकिस्तानी जुगाड़ आ, तुहानूं दिखा रहे देसी जुगाड़। जनाब ओह् बना के रक्खेआ वा पीपेआं दा ढक्कन वास्ते हीटर, ताकि इनू कोई लै के ना जावे, मतलब महफूज करने वास्ते इन्हें रक्खेआ होया। जनाब पप्पू दमानी जनाब इन्हूं कहंदे दमान विच उठ के आए आ। ते जनाब पानी ला रहे ते इन्हां ने ट्यूबवैल चलाया होया। इन्हां दा रकबा है जित्थे एह पानी ला रहे ने, कच्छा कुच्छा पाया इन्हां ने ते पानी ला रहे ने। अगर तुसीं साढ़े चैनल ते नवें आए तो चैनल नूं सबसक्राइब कर दो, नाल लगे बैल आइकन ते क्लिक कर दो ताकि हर आने वाली वीडियो तुहाडे तक पहुंच सके। जनाब इहदा दोहरा सिस्टम है, निचली जगह ते पानी लगदा तो उतली जगह ते जनाब पानी डिग रहा निचली जगह जा रहा, तो जनाब इत्थे ढक्कन दित्ता जांदा अग्गे। फिर इहदा पानी जेहड़ा ना उधर टिब्बे ते तुहानूं माया नज़र आ रहा ते टिब्बे ते लगदा पानी। जनाब तेल शेल चैक कर रहे ने ते इस तो बाद तेल विच होर ही पाणगे ते लिहाजा वीडियो नूं कंप्लीट देखो। तुहानूं कंप्लीट दिखाया जाएगा इस वीडियो दे पंखा किन्नी ऊंचाई ते पिया, किन्ना बोर होया। जनाब आप पानी तुसीं देख सकदे हो, बेबा पानी है। 6 इंच दा डिलीवरी पैप लग्या होया। जनाब 150 फुट बोर है ते 17 फुट ते पंखा पिया।